इतना प्यार करे लगा। प्रेजेंटेड बाय मिस कॉल म्यूजिक। बिट्टू बिट्टू दिल तोड़ देलही दिल तोरिया मुँह मोड़ लेलही गे छौरिया दिल तोड़ देलही दिल तोरिया मुँह मोड़ लेलही गे छौरिया हम खड़ा रहबो मरबा के यगारी में जन फसरी लगाई के मरबो बिहौती सारी में हम फसरी लगाई के मरबो बिहौती सारी में दिल तोड़ देलही दिल तोरिया मुँह मोड़ लेलही गे छौरिया दिल तोड़ देलही दिल तोरिया मुँह मोड़ लेलही गे छौरिया हम खड़ा रहबो मरबा के अगारी में जन फसरी लगाई के मरबो बिहौती सारी में जन फसरी लगाई के मरबो बिहौती सारी में डीजे बिट्टू के वभांगामा बाजार बारी तुला स्कूल के पास। तू ही हमर जान छी दिल के यार मान गे तू ही हई पहगाला के जिए के प्राण गे तू ही हमर जान छी दिल के यार मान गे तू ही हई पगला के जिए के प्राण गे भूल गेलही सब बात गे चल जइभी पिया बाके साथ गे भूल गेलही सब बात गे चल जइभी पिया बाके साथ गे लाश दफना बैले अपना बाड़ी में जन फसरी लगाई के मरबो सारी में जन फसरी लगाई के मरबो बिहौती सारी में किसके नाम का मंगलसूत्र मैं ले लूंगी अपने गले में। बिट्टू बिट्टू मतियार चला सीतामढ़ी। केना के देखैयो जानू करे जब हाई चीर के गलती तोहर ना है देबो दोस्त कदीर के केना के देखैयो जान कर जबाई चीर के गलती तोहर नाय देबो दोस्त कदीर के बनसी बिपिन राय गे यमन बनलौका साई गे बनसी बिपिन राय गे यमन बनलौका साई गे खुश रह में ना तू छौरी ससुरारी में जन फसरी लगाई के मरबो सारी में हम फसरी लगाई के मरबो बिहौती सारी मोबाइल नंबर 87 47 84 50 86। कॉल म्यूजिक।